+3 ओडिया अनुसार सेकेंड सेमेस्टर पिला माने जे माने अछ तांको ए वीडियो रे स्वागत करूची। आज आमे पढिबा सत्यवादी युगरु प्रगतिवादी युग पर्यंत जेतकी सब कवि माने अछंती तो तांको संपर्क रे आलोचना करिबा। से कवि मानकर नाम एवं तांकर कोन कोन रचना करिसंती एवं तांकर जीवन विषय रे आलोचना करिबा। तो ए वीडियो टी लॉन्ग हेई पारे, मु चाहे तुम माने समस्त भल से बुझो, तेन कोड वीडियो टी स्किप करिबानी समस्त देखो, ठीक अछि। तो चलो स्टार्ट करिया। सत्यवादी युगरु प्रगतिवादी युग। राधानाथ युग पर सत्यवादी युगर सृष्टि। राधानाथ युग पर सत्यवादी युगर सृष्टि। यही सत्यवादी युगर मुख्य पुरोधा थे उत्कलमणि गोपबंधु दास। प्रेरणा सत्यवादी युगर कवि माने जातीयतावादी साहित्य सृष्टि करने सहित परवर्ती दायाद माने ताको अनुसरण करी लेखनी चारणा करथिले। क्रमानुक्रमे समय रखी यही कवि मानक संपर्क में आलोचना करा जायछि। राधानाथ सत्यवादी युग केते सृष्टि है? राधानाथ युग जेते परिसमाप्ति घटेला से सत्यवादी युग सृष्टि है। तो ये सत्यवादी युगर माने मुख्य पुरोधा किए थे? उत्कलमणि गोपबंधु दास। क्वेश्चन आसे धर आसीजो सत्यवादी युगर मुख्य पुरोधा किए? उत्कलमणि गोपबंधु दास। तांकर प्रेरणा रे सत्यवादी युगर कवि माने जातीयतावादी साहित्य सृष्टि करे सहित परवर्ती माने सेते बेले कहार ना गोपबंधु दासंकर अनुसरण रे सत्यवादी युगर जो कवि माने थिले से माने जातीयतावादी साहित्य सृष्टि करथिले। ताहाको अनुसरण करी तार परवर्ती दायाद माने मध्ये तार लेखनी चारण करथिले। क्रमानुसार एई कवि मानक संपर्क आलोचना कराइछि। प्रथमे आसिला किए? मुख्य पुरोधा गोपबंधु पंडित गोपबंधु दास। पंडित गोपबंधु देशप्राण। पंडित गोपबंधु देशप्राण तांकर जातीयता बोध सुत्रीव। देश देश जाति में से सबु किछि त्याग करिया को प्रस्तुत थिले। स्वराज भावना रे तांकर अंतर थिला परिप्लावित। उत्कल को भारत जननी को से भल पाउथिले। से जने देश सेवक समाज संस्कार को त्यागवीर हृदय किछ उदार हृदय। से कोन? पंडित गोपबंधु से देशप्राण। गोपबंधु से तांकर भावना थे अंतर विप्लावित। उत्कल को भारत जननी को से बहुत भल पाउथिले। एटा लिखिबो से किए थिले? गुटे देश सेवक थिले, समाज संस्कार को त्यागवीर आउ उदार हृदय थिले। तापर सत्य धर्म अहिंसार से उपासक। मानव सेवा हिंसा तांकर ईश्वर सेवा। अवकाश चिंता तांकर क्षुद्र क्षुद्र कवितार और मनज्ञ संकलन। धर्मपद गोमात्म्य ब्रह्मतत्व बा नचिकेता मंदिर आत्मकथा कारा कविता इत्यादि तांकर कविता पुस्तक। तांको काव्य कवितार इतिहास सचेतना किंवदंती प्रति आदर जातीयताबोध मानव बंधन स्वराज भावना बंधुप्रीति रोमांटिक भावना जगन्नाथ चेतना विभुबोध इत्यादि नाना भावनार परिचय मिलता। अवकाश चिंता सत्य धर्म अहिंसार से उपासक। सत्य धर्म अहिंसा। मानव सेवा हिंसा तांकर ईश्वर सेवा। अवकाश चिंता तांकर क्षुद्र क्षुद्र कवितार एक मनज्ञ संकलन। धर्मपद गोमात्मा ब्रह्मतत्व बा नचिकेता मंदिर आत्मकथा कारा कविता इत्यादि तांकर कविता पुस्तक। तांको काव्य कवितार तांको कवितार की मिले? कोदे इतिहास सचेतना किंवदंती प्रति आदर जातीयताबोध मानव वंदना स्वराज भावना इत्यादि मिली थाए। ठीक अछि। तापर जा पंडित नीलकंठ दास जे कि कोणार्क पुस्तक लिखिथिले। कोणार्क न कोणार्क। पंडित नीलकंठ सत्यवादी गोष्ठीर वर्णनीय सारस्वत साधक। से कौन? सत्यवादी गोष्ठीर गोटे वर्णनीय सारस्वत साधक। से टेनिस करता प्रिंसेस काव्य अवलंबन रे प्रणयिनी इडेन काव्य अवलंबन रे दास नायक रचना करथिले। कोणार्क तांकर एक अनवाद्य सृष्टि। एही प्रतिभार ज्वलंत निदर्शन खालबेला तांकर एक ऐतिहासिक काव्य। एहा व्यतीत से मध्य केते क्षुद्र कविता रचना करथिले। से हला किछ करथिले ने टेनिस करता दा प्रिंसेस काव्य से ताको अनुसरण करी ताको अवलंबन करी प्रणयिनी काव्य रचना करथिले। प्रणयिनी काव्य अवलंबन रे कोन ना दास नायक रचना करथिले। कोणार्क थिला तांकर गोटे बहुत अनवद्य कृति। खालबेला मध्य से लिखिथिले क्षुद्र कविता। पंडित तापरे कोन? पंडित गोदावरी दास। सत्यवादी गोष्ठीर वर्णनीय कवि गोदावरी दास जने आदर्श शिक्षक। गोदावरी दास एटा मन रखो। गोदावरी दास जने आदर्श शिक्षक थिले। सत्यवादी देशसेवी और राष्ट्रनायक भाव से परिचित। से किए थिले? गोटे समाजसेवी थिले, आ गोटे देशसेवी मध्य थिले, आ राष्ट्रनायक थिले। से बहु गीति कविता गाथा कविता रचना करथिले। गीति कविता और गाथा कविता। अलेखिका कड़िका किशोरिया गीतायन गीतिगुच्छ इत्यादि तांकर कवि प्रतिभार परिचय प्रदान करिथाए। ऐतिहासिक और किंवदंतीमूलक कहानी को नहीं से गाथा कविता रचना करी जातीयतार प्राण स्पंदन सृष्टि करने संगे संगे अजस्र अजस्र गीति कविता रचना कर जीवन बहुमुखी भाव को व्यक्त कर
ବ୍ୟକ୍ତି ଜୀବନର ନାନା ସୂକ୍ଷ୍ମ ଅନୁଭୂତି ତାଙ୍କର ଗୀତି କବିତା ମାନଙ୍କରେ ପ୍ରକାଶିତ ଥିଲା। ଶୋକ ଗୀତ ରଚନାରେ ତାଙ୍କର ପ୍ରତିଭା ଅନିଶି କାର୍ଯ୍ୟ, ପ୍ରେମ, ପ୍ରକୃତି, ସୌନ୍ଦର୍ଯ୍ୟବୋଧ, ମାନବିକତା, ତାପରେ କ'ଣ ଭଗବତ୍ ପ୍ରୀତି, ଅତୀବ ସ୍ମୃତି, ଇତିହାସ ଦୃଷ୍ଟି, ବାଲ୍ୟ ଅନୁଭୂତି ଇତ୍ୟାଦି ନାନା ପ୍ରସଙ୍ଗ ତାଙ୍କର ଗୀତି କବିତା ମାନଙ୍କରେ ଦେଖିବାକୁ ମିଳିଥାଏ। ସିଏ ଐତିହାସିକ କିମ୍ବଦନ୍ତୀ କାହାଣୀକୁ ନେଇ ସେ ଐତିହାସିକରେ ଆଉ ଯେଉଁ କିମ୍ବଦନ୍ତୀ ସେଇ ମୂଳକ କାହାଣୀକୁ ନେଇ ସେ ଗୋଟେ ଗାଥା କବିତା ରଚନା କରିଥିଲେ। ଠିକ୍ ଅଛି। ତ ବ୍ୟକ୍ତି ଜୀବନର ନାନା ସୂକ୍ଷ୍ମ ତା ଜୀବନର ନାନା ସୂକ୍ଷ୍ମ ଗୀତି କବିତା ମାନଙ୍କରେ ସେଠି ପ୍ରକାଶିତ ହୋଇଥାଏ। ତାପରେ ପ୍ରେମ, ପ୍ରକୃତି, ସୌନ୍ଦର୍ଯ୍ୟବୋଧ, ମାନବିକତା, ଭଗବତ୍ ପ୍ରୀତି ଇତ୍ୟାଦି ପ୍ରସଙ୍ଗରେ ସେ ଗୀତି କବିତା ମାନ ରଚନା କରୁଥିଲେ। ପଣ୍ଡିତ ଗୋଦାବରୀଶ ମହାପାତ୍ର, ଏଟା ଦେଖ ସେମ୍ ଅଛି, ଗୋଦାବରୀଶ ମିଶ୍ର, ଇଏ ଗୋଦାବରୀଶ ମହାପାତ୍ର, ମନେ ରଖିବ ଖାଲି ଟାଇଟେଲ୍ ହେଲା। ସତ୍ୟବାଦୀ ଆଦର୍ଶରେ ଅନୁପ୍ରାଣିତ ହୋଇ କବି ଗୋଦାବରୀଶ ମହାପାତ୍ର ବହୁ କବିତା ରଚନା କରିଥିଲେ। ଦୀର୍ଘ ଅର୍ଦ୍ଧ ଶତାବ୍ଦୀ ଧରି ସେ ଓଡ଼ିଆ ସାରସ୍ୱତ ସାଧନାରେ ବ୍ରତୀ ହୋଇଥିଲେ। ତାଙ୍କର କବିତା ଗୁଡ଼ିକ ଉଦ୍ଧାର ଭାବନା ଯୁକ୍ତ। ଉଗ୍ର ଜାତୀୟତା ବୋଧ ତାଙ୍କର କବିତାରେ ପରିଦୃଷ୍ଟ। ଉତ୍କଳୀୟ ଜାତୀୟତା ବୋଧ ସହିତ ମହାଭାରତୀୟ ଜାତୀୟତା ବୋଧ ତାଙ୍କ କବିତାର ଅନ୍ତର୍ବାଣୀ। ଏହା ବ୍ୟତୀତ ତାଙ୍କର କବିତାରେ ଅଛି ମୁଗ୍ଧ ମାନବ ବନ୍ଦନା, କ୍ଷମତାସୀନ ନେତାମାନଙ୍କର ସ୍ୱେଚ୍ଛାଚାର ଓ ନାନା ଦୁର୍ନୀତିକୁ ଲକ୍ଷ୍ୟ କରି ସେ ରଚନା କରିଛନ୍ତି ବ୍ୟଙ୍ଗ କବିତା। ପ୍ରାଣୀ ଚିତ୍ରକଳ୍ପ ନେଇ ସେ ବିଭିନ୍ନ କବିତା ରଚନା କରି ମାନବିକ ଭାବ ସ୍ପନ୍ଦନ ସୃଷ୍ଟି କରିଛନ୍ତି। ବାଣପୁର 1914 ତାଙ୍କର ପ୍ରଥମ କବିତା। କ'ଣ ପ୍ରଥମ କବିତା? ବାଣପୁର 1914 ତାଙ୍କର ପ୍ରଥମ କବିତା। ଏହାପରେ ପରେ ସେ ପ୍ରଭାତ କୁସୁମ, ଉଠ କଙ୍କାଳ, ପାହାଚ ତରଳ ଘାସ, କଣ୍ଟା ଫୁଲ, ବଙ୍କା ସିଧା ପ୍ରଭୃତି କବିତା ଗ୍ରନ୍ଥ ରଚନା କରି କାବ୍ୟିକ ପ୍ରତିଭାର ନିଦର୍ଶନ ମିଳିଥାଏ। ଏଇ ଯେଉଁ ପଣ୍ଡିତ ଗୋଦାବରୀଶ ଦାସ ଅଛନ୍ତି ବା ଗୋଦାବରୀଶ ମହାପାତ୍ର, ସେ ଦାସ ଯେଉଁ ଅଛନ୍ତି ସେ ଗୋଟେ ତାଙ୍କର କବିତାର ନାମ ଗୁଡ଼ିକ ଦେଖିବ ଗୋଟେ ସହଜ ଉପାୟ କହୁଛି। ତାଙ୍କର ନାମ ସବୁ ମାନେ ଥିବ ଯେମିତିକି ଅଲେଖିକା, କଳିକା, ମାନେ ସିମ୍ପଲ୍ ଭାବରେ ଥିବ ତାଙ୍କର ଯେଉଁ କବିତା। ଆଉ ଯେଉଁ ପଣ୍ଡିତ ଗୋଦାବରୀଶ ମହାପାତ୍ରଙ୍କର କବିତା ସବୁ ଅଜବ ଟାଇପ୍ର ଥିବ, କୌତୂହଳପୂର୍ଣ୍ଣ ନାମ ଯେମିତିକି ପ୍ରଭାତ ଉଠ କଙ୍କାଳ, ପାହାଚ ତରଳ ଘାସ, କଣ୍ଟା ଫୁଲ, ବଙ୍କା ସିଧା ସବୁ ଯେତିକି ସବୁ କୌତୂହଳପୂର୍ଣ୍ଣ ନାମ ସବୁ ପଣ୍ଡିତ ଗୋଦାବରୀଶ ମହାପାତ୍ରଙ୍କର ଗ୍ରନ୍ଥରେ ଦେଖିବାକୁ ମିଳେ। ଉତ୍କଳୀୟ ଜାତୀୟତାବୋଧ ସହିତ ମହାଭାରତୀୟ ଜାତୀୟତାବୋଧ ତାଙ୍କର କବିତାର ଅନ୍ତର୍ବାଣୀ। ତାପରେ ଅଛି ପଦ୍ମଚରଣ ପଟ୍ଟନାୟକ, ସିଏ ହେଉଛି ସତ୍ୟବାଦୀ ଗୋଷ୍ଠୀର ଅନୁଗାମୀ ପଦ୍ମଚରଣ ପଟ୍ଟନାୟକ। ତାଙ୍କର କବିତା ଗୁଡ଼ିକ ଦେଖିବା କ'ଣ ଲେଖିଛନ୍ତି? ସ୍ୱର୍ଣ୍ଣରେଣୁ, ପଦ୍ମ ପାଖୁଡ଼ା, ଗୋଲାପ ଗୁଚ୍ଛ, ଆଉ କ'ଣ ଆଶା ମଞ୍ଜରୀ, ସୂର୍ଯ୍ୟମୁଖୀ ପ୍ରଭୃତି ତାଙ୍କର କବିତା ପୁସ୍ତକ। ସ୍ୱଦେଶ ପ୍ରୀତି, ପ୍ରକୃତି ପ୍ରୀତି, ସୌନ୍ଦର୍ଯ୍ୟବୋଧ, ଇତିହାସ ଦୃଷ୍ଟି, ଚିରନ୍ତନ ପ୍ରେମ କାହାଣୀ, ଚିନ୍ତାଧାରା ତାଙ୍କର କବିତାରେ ପ୍ରତିଫଳିତ ହୋଇଥାଏ। ତାପରେ କାନ୍ତକବି ଲକ୍ଷ୍ମୀକାନ୍ତ ମହାପାତ୍ର କ'ଣ ଅଜସ୍ର ଗୀତି କବିତା, ତାପରେ ଭକ୍ତି କବିତା, ଜାତୀୟତାବାଦୀ କବିତା ଇତ୍ୟାଦି ତାଙ୍କର ବି ସୃଷ୍ଟି। ଏକ ପଢ଼ିଦିଅ। ତାପରେ କୁନ୍ତଳା କୁମାରୀ ସାବତ, ଓଡ଼ିଆ ଗୀତି କବିତା ରଚନା କ୍ଷେତ୍ରରେ ଗୌରବ ଅର୍ଜନ କରି ସେ ଯଶସ୍ୱିନୀ ହୋଇଥିବା କୁନ୍ତଳା କୁମାରୀ ସାବତ ଓଡ଼ିଆ ସାହିତ୍ୟର ଏକ ସ୍ମରଣୀୟ ପ୍ରତିଭା। ପ୍ରକୃତି ପ୍ରୀତି ଓ ସୌନ୍ଦର୍ଯ୍ୟ ଚେତନା ତାଙ୍କର କବିତାରେ ଯେପରି ପ୍ରତିଫଳିତ, ସେହିପରି ମାନବ ବନ୍ଦନା, ଜାତୀୟତାବୋଧ, ପ୍ରାଣାୟଣଭାବ, ବିଭୁବୋଧ ସେହିପରି ପ୍ରକଟିତ। ତାଙ୍କର ପ୍ରତ୍ୟେକଟି କବିତା ହୃଦୟସ୍ପର୍ଶୀ। ଅଞ୍ଜଳି, ଉଚ୍ଛ୍ୱାସ, ସ୍ଫୁଲିଙ୍ଗ, ପ୍ରେମ ଚିନ୍ତାମଣି ଇତ୍ୟାଦି ତାଙ୍କର କବିତା ପୁସ୍ତକ। ତାପରେ କାଳିନ୍ଦୀ ଚରଣ ପାଣିଗ୍ରାହୀ, ସବୁଜ ଗୋଷ୍ଠୀର ବିଶିଷ୍ଟ କବି କାଳିନ୍ଦୀ ଚରଣ କ'ଣ ସବୁଜ ଗୋଷ୍ଠୀର ବିଶିଷ୍ଟ କବି କାଳିନ୍ଦୀ ଚରଣ ପାଣିଗ୍ରାହୀ। ରୋମାଣ୍ଟିକ ଚେତନା ରୁଦ୍ଧିମନ୍ତ ତାଙ୍କର ଆଦି ପର୍ବର ପ୍ରେମ, ପ୍ରଣୟ, ସୌନ୍ଦର୍ଯ୍ୟ ପ୍ରୀତି, ପ୍ରକୃତି ପ୍ରୀତି, ଯୌବନ ତୃଷ୍ଣା ଏହି ସମୟର କବିତାରେ ଦେଖିବାକୁ ମିଳିଥାଏ। କ'ଣ ରବୀନ୍ଦ୍ର ମାନବ ବନ୍ଦନା ତାଙ୍କର କବିତାରେ ପ୍ରତିଫଳିତ। ପରବର୍ତ୍ତୀ ସମୟରେ ସେ ପ୍ରଗତିବାଦୀ ଭାବଧାରା ଦ୍ୱାରା ଅନୁପ୍ରାଣିତ ହୋଇ ରଚନା କେତେଗୁଡ଼ିଏ କରିଥିଲେ। ତ ଦଳିତ ମଣିଷ ପ୍ରତି ସେ ମୁଗ୍ଧ ସହାନୁଭୂତି ପ୍ରକାଶ ପାଇଛି। ତାପରେ ମହାଦୀପ ମନେ ନାହିଁ ତାଙ୍କର କ'ଣ ମହାଦୀପ ମନେ ନାହିଁ। ତାପରେ କ୍ଷଣିକ ସତ୍ୟ, ଛୁରୀଟିଏ ଲଡ଼ା, ମୋ କବିତା ଆଦି ସଂକଳନ ଗୁଡ଼ିକ କାହାର? କାଳିନ୍ଦୀ ଚରଣ ପଟ୍ଟନାୟକ। ଏଗୁଡ଼ା ସବୁ କାଳିନ୍ଦୀ ଚରଣ ପଟ୍ଟନାୟକ। ତାପରେ ବୈକୁଣ୍ଠନାଥ ପଟ୍ଟନାୟକ ଲେଖିଛନ୍ତି ସବୁଜ ଗୋଷ୍ଠୀର ଅନ୍ୟତମ ବୈକୁଣ୍ଠନାଥ ପଟ୍ଟନାୟକ ବି ମଧ୍ୟ କ'ଣ ସେ ସବୁଜ ଗୋଷ୍ଠୀର। ବିଭୂତ ଅମୃତ ଚେତନା ତାଙ୍କ କବିତାର ପରିଦୃଷ୍ଟ। କାବ୍ୟ ସମାଲୋଚନା ଉତ୍ତାରଣ ତାଙ୍କର ବିଶିଷ୍ଟ କାବ୍ୟ ଗ୍ରନ୍ଥ। ପଢ଼ିଦିଅ, ମୁଁ ଏତେ ପଢ଼ୁନାହିଁ, ଯେଉଁ ଏପଟେ ସେଇପାଇଁ ପଢ଼ୁଛି। ତାପରେ ମାୟାଧର ମାନସିଂହ କ'ଣ ଲେଖିଥିଲେ? ଗାନ୍ଧୀବାଦୀ ଦର୍ଶନ, ମାନବ ବନ୍ଦନା, ଜାତୀୟତାବୋଧ, ତାପରେ ଅତୀତ ପ୍ରୀତି, ଆଉ ଗୋଟେ ଏଇ ପ୍ରକୃତି ପ୍ରୀତି, ସୌନ୍ଦର୍ଯ୍ୟବୋଧ। ଏଇଆ ମନେ ରଖ, ଠିକ୍ ଅଛି କବିତା। ଆଧୁନିକ ଓଡ଼ିଆ ସାହିତ୍ୟ ପତ୍ରରେ ପ୍ରେମ ଓ ପ୍ରଣ ମାନେ ପ୍ରେମିକ କବି, ତାକୁ ମାୟାଧର ମାନସିଂହଙ୍କୁ କୁହାଯାଏ ପ୍ରେମିକ କବି। ଜେମା, ସାଧବ ଝିଅ, କୋଣାର୍କ, ମାଟିବାଣୀ, କୃଷ ଆଦି ତାଙ୍କର ବହୁତ ପରିଚିତ ଗ୍ରନ୍ଥ।
तापर कौन राधामोहन गड़नायक सी भी से गाथा कविता रचना करी से बहु गीति कविता गाथा कविता भी एवं गीति कविता बहुत रचना कर कवितार अच्छी रोमांटिक दृष्टि तापर प्रकृति प्रीति प्रेम प्रणय चेतन मानव बंधन इतिहास रचना इत्यादि नाना भाव कालिदास जयदेव विप्लवी राधानाथ मौसुमी काव्य नायिका उत्कलिका कौशलिका सामुकार स्वप्न तापर पशुपक्षीर काव्य सूर्य और अंधकार आदि तांकर विशिष्ट कविता कहार ना राधामोहन गड़नायक सच्चिदानंद राउतराय ओडिया कवितार से आंतर्जातिक चिंता और चेतना को प्रकाश कर आंतर्जातिक माने ओडिया कवितार से आंतर्जातिक जते चिंता और चेतना को से प्रकाश कर वर्णनात्मक कविता धारा को परिहार कर से नूतन अंतर्मुखी कविता रचना करते प्रतीक रूपकल्प मिथ प्रयोग कर से अग्रणी थे तापर सी कौन कौन रचना करते बोलश्री हसंत अभियान अभिज्ञान पाथेय पांडुलिपि तापर स्वर्गत कविता 1962 कविता कौन 1969 कविता 1972 एशियार आलोक प्रभृति कविता से रचना करते सच्चिदानंद राउतराय अनंत पट्टनायक प्रगतिवादी प्रगतिवादी कवि भाव में अनंत पट्टनायक सुपरिचित मार्कसीय भावधारा से उद्भुक्त से कौन कौन कविता रचना करते तर्पण करे आज शांति शिका अलडा लडा छाईर छिटा अबांतर इत्यादि से कविता रचना करते ठीक अच्छे या पढ़ू नहीं गोटा पढ़ी दियो वीडियो पॉज करके तापर अच्छी कृष्णचंद्र पाणिग्राही प्रेम मानव बंधना प्रकृति प्रीति कौन प्रेम मानव बंधना प्रकृति प्रीति इतिहास सचेतनता परिप्राणता जातीयता आदि भावधारा को नहीं सरल सावलीर भाषा कृष्णचंद्र त्रिपाठी कविता रचना कर ख्याति अर्जन करते आहुति तापर अग्निशंख माटीदीप रूपायन साधकर स्वप्न बेला और बिची आत्मलिपि इत्यादि प्रसिद्ध कविता संकलन यहीपरि कवि मैंने सत्यवादी जुगर आरंभ कर प्रगतिवादी जुग पर्यंत लेखनी चालना द्वारा ओडिया भाषा साहित्य को समृद्धि करते सन्देह ना सरीगला ये लघुचन पढ़ा करागा बहुत ही इम्पोर्टेंट एग्जाम आसे ये जो से कवि सत्यवादी जुगर प्रगतिवादी पर्यंत जो कवि मैंने थे से कवि मान ना आउ कौन कौन रचना करते सेगुड़ा मन रखिबो सेगुड़ा बहुत ही इम्पोर्टेंट ठीक अच्छे तो भिडियोटा ये रहा केमती लगुच जो भल लगुच कमेंट माध्यम कहतु जय जगन्नाथ।